उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक मन ला ये उतलंघा के जय जोहार। सबले पहिली देखथन आज के प्रमुख समाचार। कांग्रेस के अधिवेशन के जवाब म भाजपा ह घलो आरंग म आवासहीन अधिवेशन करत हे। एमा प्रदेश अध्यक्ष अरुण साव के संगे संग भाजपा के जम्मो बड़े नेता मन भाग लेवत हे। भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष अउ सांसद अरुण साव ह कांग्रेस के राष्ट्रीय अधिवेशन के मुकाबला म रायपुर जिला ग्रामीण भाजपा के आवासहीन अधिवेशन म राज्य कांग्रेस सरकार ऊपर बड़े हमला कर बोलिन कि छत्तीसगढ़ के गरीब मन अइसना का गलती कर दे हे, जेखर बर गरीब मन प्रधानमंत्री आवास योजना ले वंचित हे। प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह कहिन कि नवा रायपुर म मुख्यमंत्री के मंत्री मन बर आलीशान आवास बनत हे, जेमा करोड़ों रुपया खर्चा करे जात हे, फेर छत्तीसगढ़ के जरूरतमंद जनता ला आवास कांग्रेस सरकार ह नइ देवत हे। आवास देने से वंचित किया है। इन गरीबों ने क्या अन्याय किया है? इनका क्या दोष है कि आपकी सरकार ने इन्हें प्रधानमंत्री आवास से वंचित किया है? और इसलिए आज आपसे हिसाब मांगने के लिए यहां पर बैठे हैं, आवासहीन सम्मेलन कर रहे हैं, अधिवेशन कर रहे हैं। और इसलिए ये सवाल है कांग्रेस के नेताओं से कि आपको जवाब देना पड़ेगा। आप 2018 में आकर छत्तीसगढ़ की जनता से वोट मांगे थे, वायदा किए थे, गंगा जल हाथ में लेकर कसम खाए थे, और आप जब छत्तीसगढ़ आए हैं, छत्तीसगढ़ के इस धरती पे रहने वाले हैं 3 दिन, तो ये छत्तीसगढ़ की जनता आपसे हिसाब मांगती है। जाने से पहले आप छत्तीसगढ़ की जनता को हिसाब देकर, छत्तीसगढ़ की जनता के इन प्रश्नों का उत्तर देकर जाएंगे, ये मैं कांग्रेस के बड़े नेताओं से, राष्ट्रीय नेताओं से अपेक्षा करता हूं। ए अधिवेशन म प्रदेश भाजपा महामंत्री विजय शर्मा अउ ओपी चौधरी ह कहिन कि कांग्रेस सरकार ह गरीब विरोधी सरकार हे, जेन ह करोड़ों रुपया अधिवेशन म फूंक सकत हे, फेर भूपेश बघेल के सरकार ह जानबूझ के गरीब मन ल प्रधानमंत्री आवास ले वंचित करत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।